अच्छा के निहिया लगाई समझाओ तनी समझी जे हरि के गुण गा अच्छा के निहिया लगाई तो पूछी हो उधार हो गई तो पूछी हो उधार हो गई श्री धर्मेश चौबे बड़ा लगे कान में बतिया होता है सब हम देखा नहीं यही जाते वो भी आने के भाई आई है अनगिनत रुपया के न्योता लगाओनी हनुमान जी कल्याण करी मनोकामना पूरा करी सबके मनोकामना पूरा करी लेकिन जाना था कहता ने धर्मेश कान में काट ना बतिया होता है अरे बिना मतलब के देला से गाली जानता नहीं का है अरे बिना मतलब के अरे तेरे जे गाली आप बुझी हो कि सर हो जे चाहे दिया उस्तादी अरे बिना मतलब के अरे तेरे जे गाली अरे बुझी हो कि सर हो जे चाहे दिया जे तुअरा पे आके तहर तिलक चढ़ाई अरे दिया जब पिंटू बाबा हम चढ़ावले बानी ये हमनी के बात संसार भाई करो चढ़ावले बानी जे तुअरा पर आके तिलक चढ़ाई तो पूछी हम सर हो गई ठाकुर जी बेलवा 101 रुपया हमारा चुनचुन बाबा बेलवा 101 रुपया के हाजिरी हनुमान जी के दरबार में लागो जल कराओ हो गए नंबर ले ली हां अब एगो नया लड़का विवेक बबुआ बड़ा डीठ गोलौले बा पैसा ले ली ना ये रघु नालेन तो होने दे दी आई है 200 रुपया पर्वत लक्ष्य ब्राह्मण टोला श्री रचित मिश्रा जी की ओर से 201 रुपया के हाजिरी लागल हनुमान जी कल्याण के मनोकामना पूरा करी सने सने सबके मनोकामना पूरा करी अरे बाबूजी से महाराज अरे गोलवा ठोवाई आज जे तहरा दुआर पर पड़ा लेके बाबूजी से तहरा गोलवा धोवाई तोरा पे तहरा जे बारात लेके आई तोरा पे तहरा जे बारात लेके आई तोरा पे तहरा जे बारात लेके आई जे मंगिया में आके सेनुरा लगाई और सिंदूर के बड़ा महत्व होला श्रीमद देवी भागवत पुराण पेज नंबर 286 में लिखल बा कि जौना औरत के मांग में पूरा सिंदूर होखे आ उस सिंदूर आंचल से ढकल होखे ओकरा पति के जिंदगी में अकाल मृत्यु नहीं के हो सके लेकिन हौला सिंदूर के डिजाइन देखी हौला सिंदूर के डिजाइन हौ आंचल बाप रे बाप बुझाता जे 15 स्प्रेस खानी फहर फहर
आई अगर सेनर छुआ वाला बने साफ बुझाता कि है त रौरा का होई हमरा ये नहीं के बुझा। अरे बाप रे बाप बुझाता सेनर में करंट मारता हम रुपया समझनी कि पाई निकलो निकलो हम भाई समझनी कसाई निकलो ओहो हम कांच कुंवार जान के मोहब्बत कईनी लेकिन बाद में पता चलो कि 7 लड़का के माई निकलो। भाई बाबा के डोला बता नहीं हे जाओ तनी उहे के त हमरा त बुझाई ले छू दे ना बाप रे बाप छुआए मत ना भाई ना जियान हो जाए कोरोना वायरस बा होने कोरोना वायरस बा जे मंगिया में तहला आके से लगाई तो बुझी हो फाटार हो गई जे मरी के गुण गाई जग नहीं आ लगाई तो बुझी हो फाटार हो गई। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की और सुख हनुमान की।